संगवारी हो, आप मन ला बताते हुए बड़ा खुशी होथे कि हमर सुंदरानी प्रोडक्शन के बैनर तले एक पिक्चर आथे, जेकर नाम है मिस्टर मजनू। अवैया 22 तारीख यानी कि 22 जुलाई के रिलीज होथे। छत्तीसगढ़ के हर सिनेमा घर में आप ला देखे बर मिलही। तो ये पिक्चर ला आप ला देखना है। काबर देखना है? काबर कि एमे ऐसन जोड़ी है जो छत्तीसगढ़ में बहुत ही ज़्यादा प्रख्यात है, बहुत ही ज़्यादा फेमस है, मन कुरैशी अउ कृति चौहान। ये फिल्म ला वो डायरेक्टर बनाए हैं जेला आप मन बहुत मया दे हो, I Love You, I Love You Too के डायरेक्टर उत्तम तिवारी जी। ये फिल्म में कॉमेडी भी वैसने करे हे, हेमलाल जी करे हे, ओकर साथ मनीषा जी करे हे। ये जोड़ी ला आप मन बहुत पसंद करथो, तो मैं आप सबसे निवेदन करत हूँ, ये पिक्चर ला देखना है। भरपूर एक्शन है, बहुत सुंदर गाना है। छत्तीसगढ़ के प्रकृति ला लेके हमर उत्तम भैया ये पिक्चर ला बनाए हे, बड़ा शिद्दत से बनाए हे, बड़ा मेहनत से बनाए हे। जोरदार फाइटिंग है, अच्छा अच्छा गीत और संगीत है, यानी पिक्चर में पूरा मसाला भरे हे। आप मन तो गीत ला सुनतेच हव, मैं आप सबसे निवेदन करत हूँ, अवैया 22 तारीख के मिस्टर मजनू ला खूब सारा प्यार दो। जय जोहार।